तनी कुछ गीत गाना बजाला। वाह भाई वाह, देखा हमारे हारमोनियम वाले तनी भक्ति भाव के बात बतियावत हो, वही भजन पूजा भइल है तो एगो भक्ति का गीत बजा देला। कोनो भक्त बाटे भगवान से अपन शिकायत करता भोलेनाथ से, का कहता हो? का सेवकवा भगवान भोलेनाथ से कहता हो? चढ़क सवन मन मारत लहरिया होले होले से, चढ़क सवन मन मारत लहरिया होले होले से। कहीं कहीं गो दिल बट सीना के भीतरिया, कहीं गो दिल बट सीना के भीतरिया, उहो दिल लागल बा भोले से। कहीं गो दिल बाटे सीना के भीतरिया या उहो दिल लागल बा भोले से। तब भोला तो बड़ा अंतरराष्ट्रीय देवता न हो, उनसे जकरा दिल लाग जाई, जकरा लगल लाग जाई, ओकरा जिंदगी संवर जाई। ये देखे 100 रुपए से सम्मानित किए हैं वार्ड नंबर 20 गोधना से जिला पंचायत सदस्य पद के भावी प्रत्याशी सुरेंद्र यादव जी, आपके तरफ से सम्मानित किया गया है। बहुत बहुत आपको प्रणाम करते हैं। माता रानी की कृपा हो, आपकी मनोकामना पूर्ण हो। हर भैया लोग के हमारा ओर से प्रणाम बा। चढ़त सवन मन मारत लहरिया होले होले से, सवन मन मारत लहरिया होले होले से। अरे ये कहीं गो दिल बट सीना के भीतरिया, ये कहीं गो दिल बट सीना के भीतरिया, उहो दिल लागल बा भोले से। मास्टर बजवला या हमारे भाई गौला है, कैसन बाणे लक्ष्मण देवरवा आ कैसन प्रभु जी मोर। कहतारी सीता हो मैया बहुत नैनवा से लो। कौनो गीत निकलेला तो ओकरे पीछे लोग लाग जाला, ओकर डुप्लीकेट तो बनिए जाला। कौनो लड़का एगो कॉमेडियन गीत गौले रहल हो, कैसे?
ऐसना परोर जी मोर रोवताड़ी भिंडी हो भौजी अरे रोवताड़ी भिंडी हो भौजी अरे रोवताड़ी भिंडी हो भौजी अरे गिरता टमाटर से